सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भाजपा के 47वां स्थापना दिवस पर कहलन कि यूएसएस आउ एक राष्ट्र एक चुनाव हमर मिशन हे। राज्यसभा लेल 19 गो नया सदस्य लेलन शपथ। बिहार के मुख्य सचिव कहलन कि गैस सिलेंडर के बैकलॉग जल्दी खत्म कइल जाए। नासा फिन से रचल इतिहास, चंद्रमा पर पहुंचल आर्टेमिस 2। बिहार के विपक्षी नेता तेजस्वी कहलन कि शराबबंदी बिहार में पूरा तरह से विफल हे। हाजीपुर के एगो ओपी के थाना प्रभारी कौशल किशोर कुमार अपन सर्विस रिवॉल्वर से गोली मार के जान हथ देलन। समस्तीपुर के करेह नदी में डूबे से एक्के परिवार के 3 भाई के हो गेल मौत। जहानाबाद के कड़ौना गुरुकुल आवासीय विद्यालय के छात्रावास में एगो लड़का के गला काट के हत्या कर देवल गेल। इंग्लैंड दावा कर रहलक हे कि ईरानी राष्ट्रपति मोजतबा खोमनेई कोमा में हथ। अमेरिका ईरान पर ताबड़तोड़ कर रहलक हे हमला। ईरान में तत्काल रेल सेवा रोक देवल गेल हे। उत्तर कोरिया के तानाशाह किम जोंग अपन नाबालिग बेटी के बना सके हे अपन उत्तराधिकारी। जापानी महिला पर्यटक से जयपुर में कैल गेल छीना झपटी। पाकिस्तान में 8 बजे के बाद बाजार बंद करे के ऐलान कर देवल गेल। वहां लॉकडाउन नियन स्थिति है। छात्रावास न मिले पर मगध मेडिकल कॉलेज गया के छात्र छात्रा कैलन प्रदर्शन। शेरघाटी रेल काउंटर पर पुलिस मारल छापा, बल्कि बाकी छापा मारे से पहले दलाल हो गए 9 2 11। गया जी में बढ़ रहा है पावर कट के समस्या। उत्तर कोयल नहर लेल आंदोलन तेज। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में कल केकेआर और पंजाब के बीच मैच वर्षा के चलते ड्रॉ हो गए, दोनों के एक एक अंक भेटाए। आज आईपीएल में मुंबई के मुकाबला राजस्थान से होए। लीड्स 39 बच्छर बाद एफएवाई के सेमीफाइनल में पहुंचल। सब जूनियर नेशनल हॉकी में कर्नाटक बिहार के 2-1 से हरा दिलक। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।